अब बोल दरा जरा रामचंद्र की आई सबसे पहले समस्त भोजपुरिया श्रोता समाज के संतोष सुरीला व्यास के तरफ से कोटि कोटि नमन बा, हार्दिक अभिनंदन बा, चरण बंदन बा। विशेष बात ई बा किरवा सबके समक्ष आज हम काका स्टूडियो दाऊदपुर से एगो भोला बाबा के गीत पेश कर रहल बानी। रउआ सब एक बार यह गीत के अवश्य सुनब। हम एक खातिर नहीं कहत कि रउआ सब सुनब तो हमरा के निमन कहब। हम तो एक खातिर कहत नहीं कि फेल करे खातिर भी कापी जांचे के पड़े। सही बात बा। भक्त कहत रहे कि हाथ जोड़ी विनती करो, हाथ जोड़ी विनती करो, धरो चरण परमात्म। पर देहु बारे विसदा, पर धाके यसवा। देखिए एक बार देवता लोग शंकर जी के विष पिया दिहल आ पूछल कि ये सरकार रउआ पर विष के असर काहे ना भइल ह? कहले कि ये से कि तालोग जानता रह, हम निमन से जानता नहीं। बोली कहा जानता नहीं? अत नाम प्रभाव जना शिवनी के कालकूट फल दे यमी के जहर अमृत हो गए। बोली ई कहे महाराज? तब फिर तो समुद्र मथाइल हते में से विष निकलल हा, एक पेड़ वेद मथाई रहे तो में से मंत्र निकल रहे, सबुरदान चीनी सब निकल रहे। ना ना वो सब बात में निकले तो सारा मंत्र देवता लो आपस में बांट दिहल आ दू गो अक्षर बेकार समझ के छोड़ दिहल र आ म। हम कहनी तो दोनों के जोड़ दहनी तो हो गई राम, आ तले ऊपर से तहल गिना के पिया दिल बीस तो का हो गई? 20 राम माने पहलहू से आराम। अब शंकर जी और आंख बंद करके अस्थिर बैठे लगे। देखिए सब देवता से सब कुछ मांगे के चाहिए, लेकिन शंकर जी से भुलाइयो के कुछ ना मांगे के चाहिए। शंकर जी से मंगल के बाउर हो जाला। मांगब 1 करोड़ ताले भांग धतुर खैला में 56 अरब दे दी, दिमागे पगला जाई, लगबा अरर बरर मर्डर सडर करे घरहू वाला बिका जाए, बाद में पागल हो जीबो। जननी भक्त कहत रे कि गले मुंडा माला अरबल के सवारी दुआरी तहरा ऐनी हो, ए हो भोला भंडारी दुआरी तहरा ऐनी हो, ए हो भोला भंडारी दुआरी तहरा ऐनी हो, ए हो भोला भंडारी।
तीरथा पर का बाहुना कैनी हो सकती। प्रिंस बाबा, दिवाकर बाबा, शंकर जी नहीं थी कह कि मंदिर में आके धक्का करके बाती तुरवा ले तबे हम तारा पर खुश होकर। दुआरों पर शंकर जी पार्वती जी बालो, माई बाबूजी के बढ़िया से सेवा हुई तो शंकर जी पार्वती जी अपने से खुश हो जाए। अभी ना जे बाबूजी कहतर जे बबुआ एक लोटा पानी दो तो बाबूजी के डांट कहला 2 लोटा पानी लेके चलल बड़ो बोल बम करत करत। तो शंकरो जी कहतर जे आव जैसन कह के आइल बड़ो वैसन लेके लौटी है। ना कैनी जप जप ना कैनी भगती, तीरथा पर का बाहुना कैनी हो सकती। हे गंगाधारी तनी हमरा और निहारी, दुआरी कहरायनी हो ए हो भोला भंडारी। कमाल कदी बलजीत सिंह जी, वाह वाह क्या बात है। का हर हर बम बम हर हर रामा, हरदम लीलाट पर विराज चंद मामा। हर हर बम बम हर हर रामा, हरदम लीलाट पर विराज चंद मामा। सबका कदी हनी अब हमरा पर विचारी, दुआरी कहरायनी हो ए हो भोला भंडारी। गौरे उमेद हम पानी बाबा, नाता कमा रहे संतो सदा में काबा।
ये बाबा ना तो कमा रहे संतोष सदा में काबा। कहता गायत्री बाबा लहरी बिचारी तुचारी तहरा यनी हो चले। अरे ए हो भोला भंड